तो संगवारी हो, आप मन ह आगे जेन वीडियो ला देखहू, जेन ह हरा साड़ी पहने हो ना, वो वाला ह 20-25 दिन पुराना वीडियो हरे। तो थोड़ा से देख लो संगवारी हो, मैं भुला गे रहे हूँ डाले बर, तो डालत हूँ, कंफ्यूज हो जाहू करके मैं ह पहले से बतावत हवं। तो जरूर से देखो वीडियो ला, एंजॉय करो। जय जोहार संगवारी हो, कैसे आप मन? उम्मीद करत हव कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो हमन ह स्वस्थ हो, मस्त हो संगवारी हो। अउ मैं तैयार वैयार हो चुके हूँ, अभी शाम हो चुके हेबे। अउ माँ ह गे हेबे गाँव संगवारी हो, काबर कि अभी चलत हे शादी सीजन, तो शादी माने ले गे हेबे मौसी सास के घर। त कल से चालू होही शादी ह, त आज गे हेबे ओहा। अक्ति भावर होही, मतलब अक्ति में शादी 9-10 के, तो गे हेबे ओहा। अउ मतलब कि हर साल तो बहुत ज़्यादा शादी रहिथे चाही, लेकिन ए दरी मतलब कि एकदम पास पास के एक ही डेट में कई ठो कार्ड आ गे हेबे संगवारी हो। तो फिर एक जगह जा, एक जगह नहीं जा, ऐसे भी होइस हेबे बहुत जगह। अब अभीचे 9-10 में दो तीन जगह शादी हेबे, वो में मतलब कि एकदम घरेच के हरे। तो फिर तो संगवारी हो, आज न मैं ह अपन थ्रेडिंग ला बनाए हव अपन हाथ से ही। मैं तो हाथ से ही बनाथव अपने ही। तो फिर आज थोकन पतला हो गे हेबे, देख सकत हव, थोड़ा से मोटा रहिथे तेन ह, थोड़ा सा पतला हो गे हे। अउ मोर बाल ह तो मोला बहुत अच्छा लगत हेबे, थोड़ा से छोटे कटा जरूर गे हेबे, लेकिन ठीक है, गर्मी के हिसाब से ऐसे भी बढ़ जाथे, है ना। तो संगवारी हो, अउ कल तो बहुत ज़्यादा पानी गिरिस हे, आप मन ह जानत हव, चुनाव के दिन। अउ त फिर मोर पेड़ पौधा मन ला थोड़ा से देखे ले लागी, गाँव ले आहा त देखे नहीं रहे हव, तो फिर थोड़ा से देखहूँ, नज़र घुमाहूँ अउ कटिंग सटिंग करहूँ, काबर के 10 दिन हो गे रहिस हे, कुछ ट्रिमिंग नहीं करे रहे हव तेकर नाम से। तो चलो मिलथन वहीं। हाँ, नहीं, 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 एक अउ संगवारी हो, हमन ह पति देव दुनों पीथन लस्सी दोपहर के। त का होइसे, ओकर बर बना के रखे रहे हव लस्सी, तो नहीं पिए रहिसे, त एमा घुस गे हेबे एदे चांटी। तो ओ का करिस हे, लाइट बंद रहिस हे रूम के, तो ओहा बिना लाइट ला जलाए पीट रहिस। अउ जब लाइट ला जलाए त ओहा देखथे कि ओमा चांटी हे, अइसे करत रहिस हे। तो चलो मिलथन थोड़ी देर बाद, तब तक ले व्लॉग में बने रहो। जिन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे तेन ला वीडियो लाइक शेयर कमेंट जरूर से करो, ठीक है। तो जावत हे संगवारी छत, अउ पी रहे हो लस्सी, अच्छा लगे। दे सैनी हे, डर लगथे मोला। ये दे आन घर रहिथे, लेकिन अभी हमरे घर आए। मत जा सैनी, आ आगे बैठ जा, चल बैठ, बैठ सैनी, बैठ जा, बैठ जा सैनी, बैठ, बैठ। हाँ, जा नीचे जा, नीचे जा सैनी, जा, जा नीचे जा, जा नीचे, भक, जा नीचे। आज कितना अच्छा मौसम है संगवारी हो, मस्त हवा चलत हे, ठंडा ठंडा। अउ हो हे मोर फूल पौधा मन के हालत ऐसे कुछ। ए जगह ले अइसे लाइन से जमाए रहे हो तेला ओती कर दे, काबर कि एती घाम ज़्यादा पड़त रहिस होही तेकर नाम से। त ये तो गया पूरा गोंदा हा, अउ देकर अच्छा ग्रोथ होइस हे। संगवारी हो, दे बार बार लूज हो जावत हे हवा के नाम से, त फिर अतना कन बाचे हे। अभी बरसात लगही त तो एक से एक अउ रहूँ फूल पेड़ वगैरह, जेन हा अच्छा बारामासी वाला रहा है वैसने ठीक है। काबर कि गर्मी आइस त मैं नहीं लाया हूँ, काबर कि गर्मी में मर जाथे ना अधिकतर, तो बरसात में लगाहूँ तेन ज़्यादा अच्छा रही। तो फिर दिखावत हूँ का का कैसे हालत होए। अधिकतर ना गोंदच लगे रहिस हे, बाकी सब मन हा तो ठीक लगत हे, एक ठोक मर गे, लेकिन कुछ न कुछ मरे हे भाई। देकरे ह मरे हे संगवारी हो, एकर ना गुलाबी कलर के ले वाला रहिस, तेन ह मर गे जल के पूरा। अउ ये मन सब ठीक हे भाई। अउ ये हरे जेन ह उगाए रहे हूँ इसने, तेमा जड़ अभी तक के नहीं आए, ओदे जड़ नहीं आए मा, तब भी रहन दे, अगर अच्छा बन गे त आगे त बाद में लो। अउ एती सब ठीक हे भाई, पाम ट्री भी ग्रोथ करत हे दे, पानी डाले लगही। अउ एती बर दे बहुत अच्छा लगथे, पापा ला भी बहुत पसंद हे हा। दे मस्त एती सो पत्ती मन हा, ए दे, दे गए संगवारी हो, ये गए लगत हे मोला तो। एला देख रेख करे लागी तब ठीक होही, मुरझा के मतलब मोला तो टेंशन होवत हे एकर बर। बताहूँ ठीक होइस कि नहीं तेला। बाकी एकर पानी ह कैसे निकलत हे देखे लगही, छेद तो हे एमा। अउ ये वाला भी अच्छा ग्रोथ करत हे, देख सकत हो हरा हरा ऊपर से। अउ ये ह भी करत हे दे, अउ ये भी करत हे मस्त। अउ यहू गए हे लागत हे। अतका गर्मी में पौधा मन नहीं बचे संगवारी हो। आने वाले समय में तो हर साल अब अइसने ही गर्मी ह बढ़ते रही, पता नहीं का होही। सिया, केला कहाँ है? केला देख तो, देख तो केला को देख, केला, केला कहाँ है? ये रख दो उसको, रखो। तो संगवारी हो, देख सकत हो, अभी मछली ह तलावत हे, दोनों मुंडी ह, अउ एक थोड़ा से पतला पीस बाचे, पतला पीस में कांटा नहीं रहा है, एकदम टेस्टी लागथे। अब ये हरे पापा बर, तो पापा ह इतना चार ठो ला खाही, अउ ओकर बर मसाला बनही। अउ ये हरे ओकर अंडा, अंडा, अंडा तो किथे शायद देला, नान नान अंडा। अउ दे फुग्गा हे। अउ एती बर हमर मन बर तला गे संगवारी हो, देख सकत हो। अउ एती तलावत हे। तो संगवारी हो, आप मन ला बता देना चाहत हूँ, जेन पहली बार मछली बनावत तेन मन हा, अगर ना सीधा तेल में ही, तेल अगर गरम हो जाथे, ओकर बाद 1-1.5 चम्मच हल्दी डाल देबे ना, ओकर बाद मछली ल डालबे तो बिल्कुल भी नहीं चिपकाए। अउ ना कई झन मन ऐसे भी बनाथे कि थोड़ा थोड़ा से यही कच्चा वाला में थोड़ा थोड़ा हल्दी ले से चुपड़ देथे, तहान करथे, त उहू में कई झन से चिपकथे, कई झन से नहीं चिपके। लेकिन सबसे बेस्ट हवे कि अगर तेल में ना हल्दी ल डाल देवे, तहान बिल्कुल भी नहीं चिपके। तो फिर यह बिल्कुल भी नहीं चिपके संगवारी हो। आप मन ला टिप्स देवत हूँ, अउ महू ल बताहूँ कुछ टिप्स अगर रही, आप मन ला पता रही त मछली के बारे में, ठीक है। तो काबर के संगवारी बहुत झन हे जेन मन ह नया नया शादी होए हवय, अउ मन ह कभी मछली नहीं बनाए, चाहे कई झन मन कभी मछली नहीं बनाए रहे, तो फिर ओकरो मन बर मददगार हो सकथे ये वीडियो हा। तो चलो ब्लॉग में बने रहो आप मन। तो संगवारी हो, आज थोड़ा से मैं हा दूसरा तरीका से बनाहूँ मछली ला। मैं जैसे मुर्गा बनाथों वैसने नहीं बनाओं, अलग बनाहूँ, जैसे सब घर बनाथे वैसने ही। तेकर बर प्याज कटा चुके हे अउ लहसुन भी डालथन हमन हा खट्टा में, मतलब कि मछली बस में भाई। तो फिर छिलत हूँ मैं लहसुन ला, ओकर बाद पीसहूँ एमन ला। तो संगवारी हो, फाइनली पति देव हा हाजिरी दे चुके हे बे मछली तले बर। अउ ये ह तलत हे फुग्गा ला, का फूट जाथे तेकर नाम से, मतलब भट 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 फूट जाथे। अउ मैं पियत हूँ अभी जूस, ऑरेंज जूस। अउ कुछ बोल ना। जय जोहार संगवारी हो। टेस्टी मछली बनावत हे एकदम। हाँ दे, तल एक ठन बस तले बर आए, अउ मैं बनाहूँ पूरा ला, अपन बनाहूँ कहाथे। लेकिन संगवारी हो, ये अब्बड़ मोला लड़त रहिस आज। मोला खट्टा मछली खाए ल नहीं मिलिस हे, मोला खट्टा वाला खट्टा, मतलब कि इहाँ ना खट्टा सब्जी नहीं खा संगवारी, मतलब एकदम बैलेंस होके बनाना वाली थे इहाँ के सब्जी ला, खट्टा वाला ला, नहीं ते खाए नहीं। पापा तो स्पेशली नहीं खाए, इहू नहीं खावे, हमन तीनों कोई खा लेथन, तो एकर मन के लिए वैसने करे लागथे। आना। तो फिर अभी गर्मी चल दी, अब गर्मी आगे के बात की चल दी, तो फिर वैसने बनाए लागथे। त आने सब्जी वाला खट्टा नहीं बना सकन हमन हा, भले मही दही डालथन। अउ ये हा मछली ला नहीं बनाया, बल्कि एला पसंद होही कि मछली खट्टा रहना चाहिए इसे वाला, तो वैसने लड़त रहिस मोला कि तेहा खट्टा सब्जी नहीं बनावत मोर बर, इसी के। कैसे? बोल ना। चल चल, खट्टा खाना है भैया, तब आज। हाँ। टेस्टी। अब्बड़ दिन हो गए ना नहीं खाया? हाँ, 8 दिन हो गए। 8 दिन हो गए? मतलब 8 दिन पहले खा रहे मछली, कहाँ खा रहे? नहीं खाए आज, 1 महीना हो गए। बाहर में खाओ भाई, घर में नहीं खाया आज। ऑन ड्यूटी लग गए। चलो संगवारी हो, तो मिलथन थोड़ी देर बाद। तो संगवारी हो, तेल गरम हेबे, अउ एमा डालत हों मेहा सरसों, अउ फूट गे सरसों, मतलब अब डालूं मेहा हरा मिर्ची अउ पीसे वाला मसाला। थोड़ा भूंजूं 1 मिनट, तेकर बाद ये मसाला ला डाल दूँ। हो गए, 1 मिनट भी नहीं लागिस हे। तो संगवारी हो, टमाटर भी पिसा चुके हेवय, अउ दो ठो अउ टमाटर ए बाचे हे, एला पीस के डालबो। तो चल डाल अब। हाँ, ठीक। अब ये पापा बर बनत हे थोड़ा से। एला अच्छा से भुंजावन देबो संगवारी हो। तो संगवारी हो, अब सीधा एमन डालबो हमन नमक अउ हल्दी अउ मिर्ची डालबो अउ इहू म पूरा सब ला डाल देबो। ओकर बाद एला अच्छा से ना तेल के छूटत ले अच्छा से पकाबो। तो चलो डाल के मिलता हूँ। ये टमाटर डल गे, अब डालत हूँ नमक अउ हल्दी। अउ मिर्ची डालो कि नहीं डालो? डाल दो। थोड़ा डाला एकदम ही करें। हेलो। अब एला हाँ। पकाबो। ढक। कैसे? तो संगवारी हो, अभी मैं ह दही डाले हव, देख सकत हव, एकर कलर भी एकदम सुंदर दिखत हेबे। अब एमा मैं ह डाल दूँ धनिया पत्ती ला। तो मैं ह कुछ ऐसे धनिया पत्ती ला काट के रखथव, आप मन ला एक घाव बताए रहे हव, अउ सीधा उठा अउ एमा डाल। इजी लगथे संगवारी हो, नहीं तो बार बार काटे ले लगथे। तो ये ठीक है। अब एला ना डबकन देबो, फिर डालबो मछली ला। तो संगवारी हो, अउ आगे के क्लिप ह डिलीट हो गे रहिस हे, तेकर ले माफ़ी चाहत हव। बाकी ये वाले वीडियो में मैं ह कमेंट ला पढ़ूँ इसे करके बोले रहे हूँ, लेकिन फिर 15, 16, 20 मिनट के वीडियो हो जाथे संगवारी हो, तहन एकदम ज़्यादा प्रॉब्लम हो जाथे वीडियो जाए में। तेकर नाम से आज नहीं पढ़त हूँ वो कमेंट ला, कल वाले वीडियो में पक्का आही। तो आप मन ला सॉरी बोलत हूँ, इंतजार जरूर से करू। तो चलो, जय जोहार, जय छत्तीसगढ़।